राम राम सभी मित्रों को। मैं आपके बीच भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। भी आप सब जाणो ही हो। सभी मित्रों को राम राम, राम राम, बहुत बहुत धन्यवाद। सभी को राम राम। देखते हैं सबसे पहले किसका कमेंट, कौन जुड़ते हैं। सभी को राम राम, बहुत बहुत धन्यवाद। जो भी मित्र जुड़ेंगे अपने अपने ग्रुपों में शेयर कर देना। बड़ी सुंदर कथा। बाबूलाल जी सियाग साहब राम राम, बहुत बहुत धन्यवाद। कैलाश जी सारस्वत साहब राम राम। सुनील जी गोदरा, देवराज जी राईका केराब से जय हो। परमेश्वर जी सारण जय हो। राम राम। राम प्रसाद जी डूकिया साहब राम जी राम। रेखा राम जी गुजरे राम राम सा। कन्हैयालाल जी माली साहब राम राम। कान्हा राम जी राम राम। रूपा राम जी, नरसी जी निम्बोला, भजन जी सियाग, मुन्ना राम जी राम राम सा। अशोक जी जाखड़ जय हो। देवराज जी राईका साहब केराब की धरती जय हो, केराब से राम राम। कन्हैयालाल जी राम जी राम। रामेश्वर जी धुंधवाल जय हो। तुलसाराम जी चोटिया साहब ने राम राम। दिनेश जी बिश्नोई राम राम। सुरेंद्र जी सोलंकी, मोहन किशोर जी राम राम। रामदयाल जी इनानिया साहब राम राम। माँ साहब राम राम किया हो। वक्ता राम जी, ओम प्रकाश जी लखासर राम, रामाकृष्ण जी जाखड़, परसाराम जी लटियाल, अशोक जी गोदरा बीकानेर, ओम प्रकाश जी राम जी राम। सभी मित्र अपने अपने ग्रुपों में शेयर कर देना। तेजपाल जी राम राम, सज्जन जी माली साहब राम राम, कान्हा राम जी को राम राम, धर्माराम जी प्रजापत, पूनम जी सियाग राम राम, सुरेंद्र जी चौधरी राम राम, हरसुख जी लटियाल साहब के हालचाल है? बढ़िया हूँ साहब। कॉन्टैक्ट नंबर म्हारा है 8094364955। म्हारा मोबाइल नंबर फेसबुक पेज पर मिल जाए, यूट्यूब पर मिल जाए, सब जगह मिल जाए। म्हारा नंबर है 8094364955। बुधाराम जी, सुभाष जी, श्याम जी राम राम, गोपीराम जी मेघवाल जय हो। सभी को राम राम। रामेश्वर जी राम राम सा, देरा राम जी गोदारा राम राम सा, दानाराम जी गोदारा, भियाराम जी पड़ियार, दुर्गा राम जी राम राम सा, सुरेश जी लटियाल साहब राम राम सा। बड़ी सुंदर कथा है। कृष्ण भगवान का शादी रुक्मणी के साथ कैसे हुई, रुक्मणी का कहाँ जन्म हुआ, कैसे हुआ, पूरी इतिहास के साथ आप लोग कथा बताऊं। रामकृष्ण जी जाखड़ साहब ने स्टार भेजा, बहुत बहुत धन्यवाद। एक मित्र सभी से निवेदन करता हूँ, स्टार भेजता रहीजो, स्टार भेजो जना बहुत अच्छो सपोर्ट मिले मने। शिव साउंड मुंडवा जय हो, राम राम सा, राम राम सा। भोरा राम जी पूनिया जय हो, प्रेमा राम जी लटियाल। एक बार सभी मित्र शेयर कर देना। बोलो गजानन जी महाराज की जय हो। सुनील जी राम राम, संतोष जी राम राम। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरणों में शीश। ज्ञान भक्ति मोय दीजिए दाता कृपा सिंध जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु सब मंगलन रो मूल। ज्ञान नैन तासूं खुले मिटे सकल भवसूल। सभी को राम राम। एक बार पुनः आपसे हाथ जोड़ निवेदन करता हूँ, अपने अपने ग्रुपों में, सभी ग्रुपों में शेयर कर दो। सांवरमल जी ने भी स्टार भेजा, बहुत बहुत धन्यवाद आपको। मित्रों, आ रुक्मणी मंगल की बड़ी सुंदर कथा है, ध्यान लगा के सुनना एक एक शब्द को और अपने परिवार को भी सुनाना। सजना, ई भारत के मायने उत्तर प्रदेश अल्मोड़ा जिला के मायने पहली पुरानी टाइम रे मायने एक नगर होतो। बी नगर रो नाम हो कुंडलपुर। बी नगर रो नाम हो कुंडलपुर। और कुंडलपुर में राजा भीम हुया। कुंडलपुर में राजा भीम हुया। प्रसंग को ध्यान लगा के सुनना एक एक शब्द, ताकि आपको इतिहास मालूम रहे। तो राजा भीम और राजा भीम की पत्नी को नाम सुलक्षणा। तो राजा भीम रे सजना पांच पुत्र को जन्म होया। पांच पुत्रां रे जन्म रे बाद रे मांयने सजना एक बड़ा ही खोटा नखतरां रे मांयने एक लड़की रो जन्म हुए सजना, रुक्मणी रो। और देखो सजना कांई बातां बणे। सभी मित्र अपने अपने ग्रुपों में शेयर करना और परिवार को सुनाना कथा। अठीने देखो रुक्मणी को जन्म हुए और राजा भीम पंडितां ने बुलावे और पंडित देखो टीपणो देख और राजा ने केवे, राजा, पांच लड़का रे बाद रे मांयने आपरे एक लड़की रो जन्म हुयो, लेकिन बड़ा खोटा नखतरां रे मांयने आपरे लड़की रो जन्म हुयो है। और अठीने नारद जी मन में विचार करियो, राजा भीम रे घरे लक्ष्मी रूप रे मांयने, रुक्मणी रूप रे मांयने लक्ष्मी जी रो अवतार हो चुक्यो है। पण आपां ने इयां तो कुण बुलावे, पण आपां हालो आज राजा रे दरबार रे मांयने। अब नारद जी हाथ में वीणो लेर नारायण नारायण करता देखो राजा रे दरबार राजा भीम रे घरे आवे रे कांई बातां बणे है। सजना कथा ध्यान लगा के सुनना, बड़ी सुंदर कथा है। अरे नारद केवे सुनो नृप मेरी, हो जलमी रुक्मणे बाई। हे नारद के, हे सुनो नृप मेरी, जलमी रुक्मणे बाई। हे वार शनीसर सिद्ध रे जोगे, स्वाति नखतर माई। हे वार शनीसर सिद्ध रे योगे, स्वाति नखतर जाई। हे ब्राह्मण केवे, हे नखतर करड़ा नाम रुकम। हे वार रे शनीसर सिद्धि रे योगे, स्वाति नखतर जाई। नारद जी राजा रे द्वारे आया और राजा रे द्वारे आते ही राजा बड़ा खुशी हुया, नारद जी आओ आज म्हारे घरे। नारद केवे, सुनो नृप मेरी, जलमी रुक्मण बाई, वार शनिवसर सिद्धि जोग है, स्वाति नक्षत्र माई। नारद जी, म्हारे लड़की रो जन्म देखो नी, ब्राह्मण देवता के रिया है कि लड़की रो जन्म बड़ो खोटा नक्षत्र रे मांयने हुयो है, पण नारद जी आप ही देखो, आ लड़की किकर कांई है। नारद जी देखो, लड़की ने देखे और राजा ने केवे, हे राजा, आपरे लड़की रो जन्म बड़ा खोटा नक्षत्र रे मांयने हुयो है, स्वाति नक्षत्र रे मांयने। 21 दिनों पहले तो कोई नाम ही कोनी निकले। कियो नारद जी नाम? तो देखो सजना, 21 दिनों देखो राजा भीम रे घर लड़की जलमे जके रो नाम निकले रुक्मणी। और अठीने राजा नारद जी ने पूछे, हे नारद जी, काफी सालां रे बाद म्हारे एक लड़की रो जन्म हुयो है। हे नारद जी, पण आ लड़की खोटा नखतरां रे मांयने जन्मी तो है, पण नारद जी, ई लड़की रो ठिकाणो केड़ी जगह होवेला? नारद जी कियो, राजा, आप राजा हो धणियां का राजा, जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, इरे डरत रहो परसराम जी, ए थोड़ीक पाळे प्रीत। नारद जी कियो, हे राजा, खोटा नखतरां में लड़की जन्मी तो है, लेकिन ब्राह्मणां ने जिमायों कीं है जको नखतर हळवा हुया करे। आप राजा इयां करो, आप राजा इयां करो, पहली तो भगवान की कृपा मने लागोड़ी है भूख, आप भोजन जिमाओ। जणा राजा पूछ्यो, नारद जी, केड़ो भोजन? नारद जी कियो, राजा साहब, थारे कांई चीज री कमी है? थारे अंच्यां बरसे, मंच्यां बरसे, मंच्यां रूपी काम करे, राखे भरोसो राम जी रो, जणा राम जी बेड़ो पार करे। जणा नारद जी कयो, हे राजा, म्हारे वास्ते भोजन, थारे कांई कमी है, बढ़िया बढ़िया मिठाइयां रे मांयने भोजन बणाओ। तो राजा कांई देखो भोजन बणावे। अरे लाडू घेवर खुरमा बर्फी, हो पुड़िया पेड़ा कंद कली, अरे दही बड़ो दाल दालमियो रोटो, फलका चावल माय मिली। अरे सीरा समूंदी खाजा लपसी और खीचड़ी पुरस धरी। अरे खीर खांड ने मगध मालपुआ और जलेबी त्यार करी। अरे नारद कहे सुणो नृप मेरी, ओ जलमी रुखमण बाई। अरे वार शनीसर सिद्धि जोग है स्वाति नखतर माई। हरि राम। बोलो कृष्ण भगवान की। अब देखो सज्जना, राजा नारद जी वास्ते भांत भांत की मिठाइयां बणावे, केड़ी याद राखजो। लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद कली, दही बड़ा, दाल दलमिया, रोटा, फलका, चावल माय मिली, सीरा समुंदी, ख्वाजा लपसी और खिचड़ी पुरस धरी, खीर खांड मगध मालपुआ, 3.5 आंटा की जलेबी देखो त्यार करी। नारद जी कियो, राजा साहब, मिठाइयां इत्ती बण गई, जणा हबजी भी बढ़िया होणी चाहिए। अब देखो सज्जना, भांत भांत की सब्जियां, मेथी, बथुआ, मूला, कोला, पेठा, तोरू, ग्वार फली, काचर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगण, मोट फली, संदूलियो दाल, चिणा की दाल, ककड़ी दाल, बालोल फली, भटकणिया, मूला, पाना गोभी, सांगरी, खाटो, सोग फली। भांत भांत की नारद जी वास्ते मिठाइयां और भांत भांत की देखो सब्जियां। नारद जी चोखी तरह देखो राजा भीम रे घरे जीमे। और अब देखो राजा पूछ्यो, नारद जी, ई म्हारे रुक्मणी रो ब्याव किण सागे करना जोईजे? तो देखो नारद जी कांई ठिकाणो बतावे रुक्मणी को। देखो, ए 56 रे कोट यदुपत ई राजा, नंद घर कंवर कनाई राम। ए श्री गिरधारी से करो रे सगाई। ए और ठिकाणो नाई राम। ए नारद केवे सुनो नृप मेरी, जलमी रुक्मण बाई। ए वार रे शनीसर सिद्धि जोग है, ए स्वाति नगतर जाई। सभी को बहुत बहुत धन्यवाद। ज्यादा से ज्यादा शेयर करें और मित्रों, ज्यादा से ज्यादा स्टार भेजता रहिजो आप, ताकि हमारे पेज को सपोर्ट मिले आपका, क्योंकि थोड़ा ट्रैक बज रहा है तो हम ट्रैक के साथ ये थोड़ा गाने के अंदर दिक्कत हुए, क्योंकि वो ट्रैक के ढोलक ने आप मन चावे जियां बजा सकां, लेकिन ट्रैक रे साथ गा रियो हूं, तो बड़ा ध्यान लगा के सुणना। अब देखो नारद जी राजा ने कियो, हे राजा भीम, आपरे लड़की रुक्मणी जकी री शादी 56 कोट यदुपति राजा नंद घर कंवर कनाई, श्री गिरधारी से करो थे सगाई और ठिकाणो है नाई। नारद जी कियो, हे राजा, आपरे तो 56 करोड़ यदुपतियों का राजा कृष्ण भगवान के साथ ई लड़की रो ब्याव हुवेला। कृष्ण भगवान को नाम लियो और सजना देखो राजा बड़ा खुशी हुया है। राजा मन रे मांयने खुशी हुया के म्हारो लड़की रो शादी 56 करोड़ यदुवंशियों का राजा भगवान श्री कृष्ण के साथ है। अब राजा अठीने खुश हुए, अठीने नारद जी देखो महल ऊं बारे निकले के राजा साहब अब मने इजाजत दो, मैं रवाना हूं। राजा कियो, ठीक है नारद जी। अब नारद जी राजा कनूं बारे निकल सीधा नारद जी रानी रे महल में जावे है, क्योंकि सजना नारद जी कम को हा नी, अणली बात अन्ने, रणली बात अन्ने है। और नारद जी रानी कने गया, रानी जाते ही कियो, आओ नारद जी आओ, आज अठे म्हारे महल रे मांयने। हे नारद जी, बड़ी कृपा करी, आज आप म्हारे आया हो अठे। नारद जी, म्हारे एक लड़की जन्मी, आप सबने ध्यान है। पण मैं भी आ होचूं के म्हारे इतनी सुंदर कन्या जन्मी है रुक्मणी, जकी रो ब्याव किरे साथे? आप तो अंतर्यामी हो नारद जी, आप बताओ के ई म्हारी लड़की रो शादी कठे हुई? नारद जी कियो, आपरे लड़की रो ठिकाणो तो मैं एक चोखी जगह बताऊं। के काई? अब सजना देखो, नारद जी राजा ने तो ठिकाणो कृष्ण भगवान को बतायो और अब रानी ने देखो दूजो ठिकाणो बतावे, क्योंकि नारद जी कम को हा नी। नारद जी रानी ने कियो, देखो रानी सा, मैं थाने ठिकाणो तो बताऊं, पण थे पाछी राजा ने बात जार मत कहीजो। रानी कियो, ठीक है नारद जी। तो अब देखो सजना, नारद जी रानी ने काई ठिकाणो बतावे रुक्मणी को। शिशपाळो चंदेई को राजा दंत वकर सा भाई जी, शिशपाळो। हे शिशपाळो चंदेई को राजा दंत वकर सा भाई। जराचंद ज्यारे काको कहीजे चौदिश फिरे दुआई। हे नारद केवे सुणो नृप मेरी जलमी रुक्मण बाई। हे वार शनीसर सीधी जोग है स्वाति नगतर जाई। नारद जी रानी ने कियो, हे रानी, ई रुक्मणी री शादी शिशपाळो चंदेरी को राजा दंत वकर सा भाई, एर जराचंद ज्यारे काको कहीजे चौदिश फिरे दुआई। आपरे लड़की ई रुक्मणी को ब्याव तो चंदेरी को बहुत बड़ो राजा शिशुपाल है, दंतवक्र सा भाई है और जराचंद म्हारे काको है। ई रुक्मणी रो ब्याव तो बठे हुवे जणा मामलो ठीक हुया करे। सभी मित्र अपने अपने ग्रुप में एक बार शेयर कर दो। अब देखो, राणी के बा बात दिमाग में फिटो फिट बैठी है और नारद जी तो आ बात राणी ने के और सजना देखो, नारद जी तो पाछा बठूं जाता रेवे और अठीने देखो राणी तो केवे शिशुपाल हाथे ब्याव करां और अठीने राजा रे मन में राजा केवे कृष्ण भगवान हाथे रुक्मणी रो ब्याव करां। अर सजना, आपां ने ठा के एक घर में दो मतां तो भली कां से होय, के बैरागण ने के भोपी, घर को धणी बाबा रामदेव जी रे जमेरो कियो जणा घराळी पर पाबूजी री रोपी। अब रुक्मणी धीरे धीरे देखो बड़ी हुवे। अब राजा तो के कृष्ण भगवान हाथे ब्याव करां और राणी के नहीं, बो टोगड़ियां चरावे, बे गेवाळिया के हाथे आपां ब्याव करां। आपां री लड़की तो चोखे घरां परणावां। जणा राजा पूछ्यो, राणी कठे? जणा राणी कियो, राजा, ई रुक्मणी रो ब्याव तो चंदेरी को राजा शिशुपाल के साथे आपां रुक्मणी रो ब्याव करां। राजा कियो, नहीं, आपां री लड़की रुक्मणी को ब्याव तो 56 करोड़ यदुवंशियों का राजा भगवान श्री कृष्ण के हाथे करां। अब राजा और राणी के बीच में लड़ाई हुवे, राणी तो के शिशुपाल साथे ब्याव करां, राजा के कृष्ण भगवान साथे ब्याव करां। तो सजना, रुक्मणी बड़ी हुई, जणा बात ने हमजण लागी। जणा रुक्मणी मन में विचार करियो रे, आपां रा माता पिता है, जका दोनों जणा आपां रे कारण लड़ रिया है। अठीने सावण आवे महीनो और सावण की बड़ी तीज आवे। और रुक्मणी मन में विचार करियो, आपां रे माता पिता आपां री वजह लड़ रिया है, तो आपां तो आज हालो सरोवर के मांयने जार डूब मरां। आपां मर जावां जणा माता पिता रे बीच लड़ाई हुवे न कोई बात। अब रुक्मणी देखो, सावण की बड़ी तीज आवे और रुक्मणी सहेलियां रे साथ रे मांयने देखो कांई नावण जावे रे कांई बातां। सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद, अपने अपने ग्रुपों में शेयर कर दो। ए सावण री बड़ी तीज सहेल्यां रुकमा नावण जावे। सभी को बहुत बहुत धन्यवाद। हे सावण री बड़ी तीज सहेल्यां रुकमा नावण जावे। हे और सहेल्यां हीरा पीरा रुकमा बीच सिदावे। सभी को राम राम, बहुत बहुत धन्यवाद जिन्होंने शेयर किया है। अपने अपने ग्रुप में एक बार शेयर कर देना। सावण री बड़ी तीज सहेल्यां रुकमा नावण जावे। और सहेलियां ईरा पीरा रुकमा बीच सिधावे। रुक्मणी और साथ रे सहेलियां रे बीच रे अब देखो चाल रही है, सरवर के किनारे गई है। और सहेलियां तो सजना देखो नहा रही है। सभी को राम राम, बहुत बहुत धन्यवाद। सभी के कमेंट पढ़ रहा हूं, आप ज्यादा से ज्यादा कमेंट करें और शेयर करता रहीजो। साथ साथ स्टार आप सपोर्ट बनायो राखीजो। सभी मित्रां ने बहुत बहुत धन्यवाद, आपरे मात पिता को। अब सहेलियां और नहा रही है और रुकमा भगवान ने याद करया है, संवरा, मने ध्यान है कि आत्महत्या करणो सबूं बड़ो अपराध है, लेकिन मैं आज इस सरवर के मांयने खत्म हो रही हूं तो क्यों हो रही हूं? क्योंकि म्हारा माता और पिता रे बीच में झगड़ो है। माता तो के बठ परणाऊं, अर पिताजी के कृष्ण भगवान ने परणाऊं। तो हे भगवान, आज मैं खत्म हो रही हूं। सजना, भगवान तो घट घट का व्यापी है। अर रुकमा जी सरवर में कूदण लागी तो भगवान कृष्ण भगवान देखो बठे गायां चरावता आ जावे। और कृष्ण भगवान आवे कृष्ण भगवान आवे और रुक्मणी ने पूछे, अर कांई पूछे? अरे कुण घरां रा कहीजो लाडला, कांई तुम्हारो नाम जी। अरे कुण घरां रा कहीजो लाडला, कांई तुम्हारो नाम जी। अरे किण कारण सरवर पर आया, साची देवो बताय जी। अरे नारद के सुणो नृप मेरी, ओ जलमी रुक्मण बाई। अरे वार्ष्णेय सर सिद्धि योग है, स्वाति नगतर माई। अरे कुंडलपुर म्हारी नगरी कहीजे, भीम घरां में जाई। अरे सुलकणा म्हारी मात कहीजे, सरवर नावण आई। अरे नारद के सुणो नृप मेरी, ओ जलमी रुक्मण बाई। अरे वार्ष्णेय सर सिद्धि योग, स्वाति नगतर माई। रुक्मणी कहण लागी कृष्ण भगवान ने, कुंडलपुर म्हारो नगर कहीजे, भीम घरां में जाई, माता म्हारी सुलकणा कहीजे, ए सरवर में नावण आई। अब रुक्मणी ने कांई ध्यान हो के ए कृष्ण भगवान है, और रुक्मणी कह्यो, मैं राजा भीम री लड़की रुक्मणी म्हारो नांव है। पण आप इस सरवर में कूदो क्यों हो? रुक्मा कहने लागी कि मैं इस सरवर के मांयने ई वास्ते कूदूं कि म्हारा और माता पिता रे बीच झगड़ो है, जको म्हारे कारण हो रियो है। पिताजी के बठ परणाऊं, माता के बठ परणाऊं, मैं तो म्हारे इस सरवर में कूद र मरूं, नहीं रहेगा बांस, नहीं बाजे बांसुरी। कृष्ण भगवान रुक्मणी ने कहने लागा कि मैं संत महापुरुषां कनूं हुणी कि आत्महत्या करणो तो बड़ो अपराध है। रुक्मणी कियो, मने ही ठा है, पण और उपाय कोनी। कृष्ण भगवान पूछ्यो के कोई बात नी, माता पिता तो कह रिया शादी बठे करां, बठे करां, पण आपरो कांई विचार है? जणा रुकमा कहवणे लागी, रुक्मणी कहवणे लागी के माता पिता तो कह रिया, पिताजी कह रहा कृष्ण भगवान के साथे, और म्हारी माँ सुलक्षणा कह रही है कि शिशुपाल साथे। पण म्हारी इच्छा आ ई है कि भगवान कृष्ण के साथे शादी हो जावे जणा तो पछे कहणो ही कांई। अब कृष्ण भगवान ने रुक्मणी इतनी बात कीवी और कृष्ण भगवान कहवणे लागा कि वो कृष्ण कहवे जको मैं ही हूं। रुक्मणी जागती रहगी। रुक्मणी कियो, भाई, आ बात तो म्हारे सा मने कोनी। के क्यों? रुक्मणी कियो, थे कृष्ण भगवान कीकर हो, आ बात मैं क्यों मान लूं? थे गायां चरावण आळा, इयां तो थारे जैड़ा और भी आर कह दे मैं कृष्ण हूं, तो इयां कृष्ण हुवे कांई? कृष्ण भगवान के तो मैं हुणी के चतुर्भुज रूप हुया करे, चतुर्भुज रूप धारो तो मैं थाने मान सकूं कृष्ण भगवान, नहीं तो मैं आज मानूं और कोई काल। तो कृष्ण भगवान कांई रुक्मणी ने कहवे, अरे वाचा दो भीवजी री लड़की, बिन वाचा मत जावो। अरे वाचा दो मने भीवजी री लड़की, बिन वाचा मत जावो। अरे वाचा तो मैं जद ही देवूं, रूप चतुर्भुज धारो। अरे वाचा तो मैं जद ही देवूं, रूप चतुर्भुज धारो। अरे नारद के सुणो नृप मेरी, ओ जलमी रुखमण बाई। अरे वार शनीसर सिद्धि योग है, स्वाति नगतर माई। कृष्ण भगवान कियो, बाचा दो मने भीमजी री लड़की, बिन बाचा मती जाओ। रुक्मणी कियो, प्रभु वाचा तो मैं जदी दूं थे रूप चतुर्भुज धारो। भगवान कियो, कोई बात नहीं रुक्मणी, चतुर्भुज रूप धारूं, पछे तो विश्वास हो जाई। रुक्मणी कियो, भगवान आप चतुर्भुज रूप धारो जणा मने विश्वास हो जाई। तो भगवान देखो चतुर्भुज रूप धारे। चतुर्भुज भगवान रूप धार रुक्मणी ने दर्शन देवे। और इतरे रे महीने हगली सहेलियां साथ आली तो आपरे पाछी घरे जाती रहवे। भगवान कृष्ण कियो, हे रुक्मणी, आप म्हारे साथे ब्याव करनी चाहो, कोई बात नी, ब्याव री बातां आवे ना, जद आप मने पत्रिका लेर भेज दीज्यो, मैं बरात लेर आ जाऊं। रुक्मणी कियो, ठीक है प्रभु। अब देखो और सहेलियां तो हगली जाती री घरे, और रुक्मणी कृष्ण भगवान हूं बातां करे ही जको मोड़ो हो गयो है। अठीने माता रुक्मणी री सुलक्षणा जकी बड़ी चिंता लागी कि हगली सहेलियां घरे आयगी, पण रुक्मा घरे क्यों कोनी, कांई बात है? अब देखो सजना, अठीने रुक्मा देखो मेल रे महीने आवे रे माता पूछे, हे रुक्मा, हगली सहेलियां तो घरे आयगी, पण तू घरे कोनी, कांई बात है? रुक्मणी कहने लागी, हे माता, ये सरवर में मैं नावण लागी, आ गया कसन मुरारी जी। हे सर सभी मित्रों को राम राम। अपने अपने ग्रुपों में शेयर कर दो एक बार, जो भी अपने ग्रुप, जितने भी ग्रुप है। बड़ी सुंदर कथा। रुक्मणी कियो, हे माता, मैं सरवर के किनारे गई, लेकिन बठे कसन भगवान आ गए। जणा मूं बाहर कोनी निकलीज्यो और कसन भगवान नूं बात करी। रुक्मणी री माता बड़ी रीस आई। और रुक्मणी की माता सुलक्षणा कांई केवे? हे जाए छोरी, हे आछी रे जलमी, हे जाए रे छोरी, आछी रे जलमी, कुल में दागी लगाई। हे बड़ा रे घरां में जनमी रुकमण, जाय गेवाळियो बतळाई राम। हे नारद केवे सुणो नृप मेरी, जलमी रुकमण बाई। हे वार रे शनीसर सिद्धि रे योग, हे स्वाति नगतर माई। सुलक्षणा कियो, ए तने शर्म कोनी आवे रुकमा? जाए छोरी आछी जलमी, कुल में दाग लगाई, बड़ा घरां में जलमी रुक्मणी, तू जाय गेवाळियो बतलाई। कथा को हल्की हल्की मैं शॉर्ट ले रहा हूं, क्योंकि लगातार टाइम रहेगा तो आपके नेट भी खत्म हो जाएगा, तो इसलिए पूरी कथा सुन नहीं पाओगे। तो हल्की, ज्यादा शॉर्ट नहीं लूंगा, हल्की शॉर्ट लेके आपको पूरी कथा समझाऊंगा, क्योंकि ढोलक पर अच्छी तरह गाई जाती है। ये ट्रैक है, ट्रैक मेरा साथ नहीं दे रहा, क्योंकि ट्रैक अपने हिसाब से बजता है, तो इस पर ट्रैक पर सेट नहीं हो रहा है, क्योंकि आपां भजन ने कीं भी तो गा सकां, लेकिन थोड़ा ट्रैक हिसाब से चलता है। तो बहुत बहुत धन्यवाद आप जैसे भक्तों को। 650 के करीब देख रहे हो आप, अपने ग्रुपों में शेयर करता रहीजो और स्टार भेजता रहीजो और अपने भाई का सपोर्ट बनायोड़ो राखजो। जितना स्टार भेजो बितो ही आप सपोर्ट राखो। माता सुलक्षणा माता कहने लागी, ए छोरी हाचो काम करियो, आछी जलमी, जार तू बठे गेवाळियो बतलाई। रुकमा कियो, माता, मैं वचन दे रही हूं। के कांई? अरे शिव का वाचा, ब्रह्मा का वाचा, हो वाचा कसन मुरारी। अरे जन्म जन्म का पति हमारा, मैं अर्धांगिया नारी। हे माता, शिव का वाचा, ब्रह्मा का वाचा, वाचा कृष्ण मुरारी का, जन्म जन्म का पति म्हारा, मैं अर्धांगिया नारी। मैं तो कृष्ण भगवान ने जन्म जन्म का पति मान चुकी हूं। इतनी बात आपरी माता ने रुक्मणी किवी, अर माता सुलक्षणा ने रीस आई। आपरे बड़े लड़के रुकमैया ने बुलायो, रुकमैया अठी आ। आ रुक्मणी आ ले बातां कल्डी करण ढूकी है। बळद मूंडे बोलण ढूक गया है, के कीकर है? के ईरो आमने अब ठिकाणो टेम ही कर दो। आज कृष्ण भगवान नूं मिल रही है कि हूं तो कृष्ण भगवान नूं परणीजूं और कृष्ण भगवान ने मैं पति मान चुकी हूं। रुक्मणी कियो, माँ होच मत कर। अब उब घड़ी रे मांयने देखो शिशुपाल कने रुक्मणी रो सावो महल है। ब्राह्मण देवता ने बुलावे, ब्राह्मण देवता राजा भीम रे महल में आवे और देखो रुक्मणी रो सावो ब्राह्मण देवता ने केवे, ब्राह्मण देवता, आ सावे की पत्रिका राजा शिशुपाल ने देणी है, आपने चंदेरी जाणो है। ब्राह्मण देवता कियो, चंदेरी तो मैं नाम ही थां कनूं हुण्यो हूँ। रुक्मणी कियो, पंडित जी, ए 7 होने री मोहरां तो मैं दूं, आगे पार्टी है जकी लांठी है, होच मत करो। 7 ही आगे दे जण थारे 14 मोहरां हुजी होने री। होने री मोहरां रो नाम लियो और पंडित जी कियो ठीक है। पंडित जी कियो होच मत करो, सीधो बंदो चंदेरी जाई। अब पंडित जी देखो चंदेरी रवाना हुए, पण जियां ही देखो महल मूं बारे निकले तो बड़ा सुगन बड़ा खोटा हुए, विधवा नार डुसकती कन्या मिली है और भांत भांत का देखो खोटा सुगन होण लाग्या है। पर ब्राह्मण देवता मन में विचार करियो, आपां रे कांई करणो, आपां ने हावे की पत्रिका देणी है, आपां ने होने की मोहरां पक्की करणी है। अब हुगन खोटा है तो है। क्योंकि पंडित जी विधवा नार देखी, डुसकती कन्या हुणी, कई हुगन आंख्यां देख्या रे कई कानां सुण्या। पंडित जी कियो म्हाने तो होरा राखज्यो, बराती मरो र चाहे जाना, म्हारे तो म्हारो टको पूरो करणो है। पंडित जी देखो चंदेरी पूग्या है शिशुपाल कने। शिशुपाल ने जाते ही पंडित जी कियो, लो सा, आ सावे की पत्रिका आई है शिशुपाल जी आपरे राजा साहब, कुंडलपुर राजा भीम रे लड़की रुक्मणी रे साथे आपरो ब्याव। शिशुपाल मन में ही मन में बड़ो राजी हुयो, ओहो, मैं तो हुणी के रुक्मणी बहुत बड़ी सुंदर कन्या है। शिशुपाल जार आपरी भाभी ने कियो, देख भाभज, म्हारी शादी रुक्मणी रे साथे हुई। भाभी कियो, देवर जी, ए हपना बंद कर दो देखणा। शिशुपाल कियो, कांई बात करे भाभी? हूँ जान लेर जाऊं, लाखों करोड़ों म्हारे बराती सैनिक लेर जाऊं। भाभी कियो, देवर जी, एक बात म्हारी हुणो। के कांई? भाभी शिशुपाल ने कांई केवे है? ओ देवर मत कर जानी निकासी, बठे आवे बिरजी रो बासी। अरे देवर मत कर जानी निकासी, बठे आवे बिरजी रो बासी। अरे बठे आवे बिरजी रो बासी, थाने मूसल सूं गमकासी। थारा होठ कंठ चिप जासी, जदे जान कंवारी आसी। हो देवर मत करो जान निकासी, बठे आवे बिरजी रो बासी। भाभी कियो देवर मत करो जान निकासी, बठे आवेला बिरज रो बासी। बठे 56 करोड़ यदुवंशियों का राजा भगवान श्री कृष्ण आवेला। शिशुपाल कियो भावज, म्हां कन सैनिक घणा। भाभी कियो शिशुपाल ने, कियो देवर जी, आप परणीजन जाइजो मती। देवर मत कर जान निकासी, बठे आवे बिरज रो बासी, थाने मूसल सूं गमकासी, ए थारा होठ कंठ चिप जासी, बठूं थे कंवारा आसी। शिशुपाल कियो भावज, म्हारो नाम शिशुपाल है। बंदो जाई बराती लेई। अब शिशुपाल कने सजना बहुत बड़ी सेना, बड़ा बड़ा साथे महारथी, और कुंडलपुर कानी देखो सजना, बरात ले रवाना होया। और अठीने रुक्मणी ने ध्यान पड़ गयो रे, आपां रे तो माता और पिता हाव ही भेज दियो शिशुपाल कने। आपां ने कृष्ण भगवान कियो, रिश्ते की बात आवे जणा पत्रिका देर मने भेज दीजो। आपां ही भगवान ने पत्रिका लिखां। तो रुक्मणी देखो कांई भगवान कृष्ण ने पत्रिका लिखे, बी पत्रिका रे मांयने भगवान ने होचे रुक्मा के भगवान आपरो मैं कांई नांव लिखूं और कांई नांव पर आपरे आ पत्रिका लिखूं। तो देखो सजना, भगवान कृष्ण ने रुक्मणी कांई पत्रिका लिखे। रुक्मणी कहने लागी, हे प्रभु, आपरे कांई नांव पर पत्रिका लिखूं, लोग तो थाने हजारों नांव पुकारे। सांवरिये रा नाम हजार, कियां लिखूं कुंकू पतरी। हे सांवरिये रा नाम हजार, कियां लिखूं कुंकू पतरी। हे कोई केवे देवकी रो, कोई केवे यशोदा रो। हे कोई केवे नंद जी रो लाल, कियां लिखूं कुंकू पतरी। हे सांवरिये रा नाम हजार, कियां लिखूं कुंकू पतरी। जय हो, कृष्ण भगवान की कथा अच्छी लगी। मित्रों, हमारे बीच राजस्थान के मेड़ता तहसील के मेड़ता के विधायक इंद्रा जी बावरी, किसानों की आवाज, हमारे साथ लाइव में जुड़ चुके हैं। अभी हमारा लाइव जो कृष्ण भगवान की कथा रुक्मणी मंगल हमारे साथ में जुड़े हुए हैं। देखो सजना, कितनी बड़ी बात है, एक विधायक पद पर होते हुए भी आज हमारा लाइव देख रहे हैं, हमारे बीच कमेंट भी किया है। मेड़ता के विधायक इंद्रा जी बावरी, भगवान से प्रार्थना करता हूं, आप किसानों की ऐसी सेवा करते रहिए, भगवान आपकी लंबी उम्र दे। और किसानों की आवाज राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी के विधायक श्रीमती इंद्रा जी बावरी, बहुत बहुत धन्यवाद आपका विधायक महोदय जी, स्वागत है लाइव में आपका। आप लाइव में जुड़ते हो तो हमारा हौसला भी बुलंद होता है। तो रुक्मणी कांई केवे, ए कोई केवे गोकुल वालो, कोई केवे मथुरा वालो, कोई केवे गोकुल वालो, कोई केवे मथुरा वालो। ए कोई केवे नंद जी रो, ए कोई केवे द्वारका रो नाथ, कियां लिखूं कुंकू पतरी। सांवरिये रा नाम हजार, कियां लिखूं कुंकू पतरी। बोलो कृष्ण भगवान की जय हो। जय नाम राम जी रो लो और फेसबुक पर मित्र भजन सुणे जका जुगो जुग जियो। आज फेसबुक पर आज भजनां रो आनंद लियो और भगवान थाने हमेशा निरोगा रखियो। रुक्मणी कियो, प्रभु आपके आसावे की पत्रिका कांई नांव पर लिखूं? सांवरिया थारा नाम हजार, कांई लिखूं कुंकु पत्री। कोई केवे मथुरा वाळो, अर कोई केवे द्वारका रो नाथ, कोई केवे यशोदा रो, कोई केवे देवकी रो, कोई केवे नंद जी रो लाल। पण भगवान आसावे की पत्रिका है। रुक्मणी ब्राह्मण देवता साथे, ब्राह्मण देवता ने बुलावे, लो ब्राह्मण देवता, आ म्हारे सावे की पत्रिका भगवान कृष्ण 56 करोड़ यदुवंशियों का राजा भगवान श्री कृष्ण को देणी है। पंडित जी कियो, जावां तो खरी पण द्वारका बड़ी दूर है। अठीने रुक्मणी भगवान कृष्ण के सावो लिखे और भगवान बा पत्रिका देखे और भगवान देखो सावाली का पत्रिका पढ़ते ही भगवान देखो आपरी बरात तैयार करे, आपरे ब्याव रो नूतो सबूं पहली जार भगवान शंकर ने देवे और शंकर भगवान ने देते ही शंकर भगवान बड़ा खुशी हुए कि आज कृष्ण भगवान को देखो ब्याव। पार्वता कियो, बाबा इता नाचो घणा, कांई हुयो? महादेव बाबो कियो, पार्वता, छोटा भाई कृष्ण भगवान को ब्याव मंडियो, नाचणो तो पछे है ही, हूं तो बराती बणूं। पार्वता कियो, बाबा पहली रूप हवळ करो, गळे रे मांयने सांप, थे बरात में जाओ जणे टेंट में टाबर एक ही को रे नी। महादेव बाबो पार्वता ने कियो, पार्वता बंदो जाए जणे ई रूप में ही जाई। अब देखो कृष्ण भगवान ब्रह्मा जी ने सब देवता ने नूतो देवे और कृष्ण भगवान देखो आपरी बरात रवाना करे है। अब नारद जी मन में विचार करियो रे, देखो कृष्ण भगवान की बरात ही रवाना होगी, आपां तो कीं खटपट करियो ही कोनी। अब नारद जी देखो सजना जार गणेश भगवान ने जार केवे, गणेश तू भोळो है। देखो नारद जी गणेश भगवान ने कांई हिकावे। नारद जी जार गणेश भगवान ने कियो, गणेश तू भोळो है। के कीकर? थने कृष्ण भगवान बरात में हालण को कह दियो और तू बहीर हो गयो। नारद जी कियो जणा, गणेश भगवान कियो नारद जी जणा कांई करां, कृष्ण भगवान को ब्याव मंडियो जणा बस बरात में तो हालां ही। नारद जी कियो रे गणेश थामें अकल है ही कोनी। कृष्ण भगवान तो बेवड़ा बेवड़ा ब्याव करे, ए थारी उम्र आई है ब्याव जोगी, थारी तो हाल ब्याव की बात ही कोनी करे कोई। गणेश जी ने इता हिकाया, अर गणेश जी कियो जणा नारद जी करां कांई? नारद जी कियो गणेश, कीं कोनी करणो, थारा साधन ऊंदरां ने जार के आगे जमी खोदणी हरू कर दे। कृष्ण भगवान बरात में जाए, रथ का पहिया है जको मांय जमी में रूप जाई। जणा कृष्ण भगवान थाने पूछी के कांई करो गणेश जी, इयां क्यों करियो? जणा कह दीजो पहली ब्याव होणो चाहिए म्हारो। अर गणेश मने ध्यान है के थारो पक्को ब्याव कराई दे कृष्ण भगवान। अब नारद जी देखो गणेश जी ने हिकाया रे, गणेश जी रूसणो कर ऊंदरां ने जार कह दियो जाओ हगळाई। बरात जके रस्ते जावे जके रस्ते बिल ही बिल खोद लो। रथ आळा पहिया मांयने धस जाणा जोईजे। अर मालडो ओ काम नहीं करियो तो मूंछ र पूंछ एक कोनी छोड़ूंला, होच लीजो थारी। अब सजना ऊंदरा टिक्या है, रस्ते ने देखो खाडा ही खाडा कर दिया, बिल ही बिल खोद लिया। अब कृष्ण भगवान बरात ले रवाना हुया। कृष्ण भगवान जी आगे गया तो सजना रथ का पहिया हा जका जमी रे मांयने धस चुक्या है। कृष्ण भगवान कियो ओ कांई मामलो है? नारद जी वळे कृष्ण भगवान ने कियो, म्हारे हिसाब हूं तो लागे है, ओ काम गणेश जी के साधन को लागे है। भगवान लारा नी झांक्या के गणेश जी है कठे? नारद जी कियो म्हाने कांई ठा, थे ही जार पूछो। भगवान कृष्ण जार नारद जी रे कहणो गणेश जी ने पूछ्यो, रे गणेश, ए थारे साधन का ओ काम, पूरी जमीन ने खोद ली। गणेश जी कियो, थाने हरम कोनी आवे? म्हे तो फिरां कंवारा, ए थे बेवड़ा बेवड़ा ब्याव करो। कृष्ण भगवान कियो, गणेश, कोई बात नी, ओ ब्याव तो होण दे, थारो ब्याव बाद में म्हारो होतो ही हूँ थारो कराई देऊं। गणेश जी कियो, बंदे को करो पहली ब्याव। कृष्ण भगवान कियो, रे गणेश, ऊबा खेलड़ा बेज थोड़ी पड़े। गणेश जी कियो, पड़ी जणा ऊबा खेलड़ा ही पड़ी, नहीं तो थाने कंवारा राखूं, होच लियो थारी। अब देखो सजना, कृष्ण भगवान में अणपैसा आली पजी है। अब कृष्ण भगवान जार नारद जी ने कियो, नारद जी, गणेश जी आड़ो कर लियो के पहली ब्याव होणो चाहिए म्हारो। अब करां काई? नारद जी कियो, ठिकाणो देखो। कृष्ण भगवान कियो, ऊब घड़ी में केना ठिकाणा हाथ आवे, अब होरा। नारद जी, थारी नजरां रे मांयने कोई गणेश जी री जोगी कोई लड़कियां हुए तो बताओ। नारद जी कियो, प्रभु, एक रिश्तो है। के काई? धारा नगरी को राजा पोप है, पोप के दो लड़कियां हैं, रिद्धि और सिद्धि। एक बार गणेश भगवान और मैं रस्ते रस्ते चाल रिया, महल के आगा कर म्हे निकलिया हा। जणा गणेश जी म्हारे बराबर बेव्या, जणा बे रिद्धि और सिद्धि दोनों कन्या झरोके मांई कर झांकी और गणेश जी ने देख परी। अर बे रिद्धि सिद्धि दोनों कन्या हंसी, कियो, एक तो काई ठा मिनख है, पण एक ओ मिनख ही कोनी रे, ओ हाथी कोनी, ओ एड़ो है कुण? हंसी जणा गणेश जी ने रीस आई, कियो, बायां हंसो काई हो? बंदो खाए जणा फेरा थारा दो सागे ही खावेलो, नहीं तो अखंड कंवारो रहूं। नारद जी कृष्ण भगवान ने कियो, ओ रिश्तो तो मने है ज्यूं ध्यान है। कृष्ण भगवान नारद जी ने ले और धारा नगरी राजा पोप के कने गया है। कृष्ण भगवान दाई दू जार राजा ने कियो, राजा, हुणी के आपरे दो लड़कियां है, रिद्धि और सिद्धि। राजा पोप कियो, बिल्कुल। तो एक ठिकाणो बताऊं। जणा राजा पोप कियो, कृष्ण भगवान ने कियो, हे भगवान, आप रिश्तो बताओ तो खरी, पण बताओ है कुण बो? कृष्ण भगवान कियो, म्हारो छोटो भाई है। कृष्ण भगवान के छोटे भाई को नाम लियो। अब राजा पोप ने काई ध्यान हो, राजा पोप तो बिना देखे कियो, कोई बात नी प्रभु, आपरो छोटो भाई है जणा काई तो लड़के ने देखणो है, ब्याव मांडो, फलाने दिन बरात लेर आइयो। अब देखो सजना, गणेश जी को ब्याव तय कर कृष्ण भगवान और नारद जी ने आया है। और कृष्ण भगवान आते ही नारद जी ने कियो, नारद जी, अब गणेश जी री बरात चाढ़ धारा नगरी ले ही तो जावां, पण बठे गणेश को कोई सखियां मुंडो देख लियो ना, तो बठे फेरा कोई दूजो ही खाई। नारद जी कृष्ण भगवान ने कियो, हे प्रभु, आपां इयां करो, ई गणेश को मुंडो है जको हगळो ही माळा ढक दियो। और सखियां ने आपां मुंडो देखण ई कोन दां। अर फेरा खाया पछे गणेश जाणे, रिद्धि सिद्धि जाणे। अब सजना देखो नारद जी गणेश भगवान ने बंदड़ो बणावे और गणेश भगवान के देखो पूरो ही मुंडो है जको माळा ढक देवे। जणा आज ब्याव करण जावे जणा दूल्हे रो मुंडो ढक्योड़ो रिया करे नी कई बार। कई जणा आज भी राखे, कई जगह प्रथा है आज भी। अब देखो सजना, गणेश भगवान ने बरात लेर देखो रवाना हुए, राजा पोप कने जावे धारा नगरी। अब सखियां आई है बारे, कियो जीजोसा रो मुंडो देखां, जीजोसा रो मुंडो देखां। अब नारद जी हारे पड़कन बणोड़ा। नारद जी कियो रुको बायां रुको, मुंडा देखो जकी चोखी बात है, पण म्हारो नियम है। के काई? के म्हांको ओ ही नियम है के जठे तांई सात फेरा नी खावे जठे तांई म्हे मुंडो कोनी बतावां। कियो, क्यों? कियो, ओ तो म्हारो रवेज है, दूसरी बात म्हारे बन रो फूटरो घणो है, जको निजर लाग जावे, ए टिपा रो यां पछे थाने ध्यान नी है, अठे फेरा कोई दूजो ही खावे। सखियां कियो, कोई बात नी, फेरा खाया बाद में जीजोसा रो मुंडो देख ल्यां। अब गणेश जी देखो सजना फूलमाला, और गणेश जी कांई फेरा खावे रे, कांई बातां बणे है। सभी को बहुत बहुत धन्यवाद इस लाइव के माध्यम से जुड़े मित्रों, बहुत बहुत धन्यवाद। आप 900 के करीब, एक बार अपने अपने ग्रुपों में शेयर कर देना। एक आपको मैं बात बता दूं और पुनः आपको बात बता दूं कि हमारे साथ जुड़े हुए हैं राजस्थान मेड़ता के विधायक श्रीमती इंदिरा जी बावरी, किसानों की आवाज, हमेशा किसानों की, गरीबों की आवाज उठाते हैं। राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी के विधायक इंदिरा जी बावरी अभी लाइव देख रहे हैं। विधायक महोदय जी को बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। आप लाइव में जुड़ते हो तो हमारा हौसला भी बुलंद होता है। और कितना सज्जन लोग आप 1000 के करीब देख रिया हो, बहुत बहुत धन्यवाद आपको। ये रुक्मणी मंगल, अब कथा को बीच में छोड़ के मत जाना, सिर्फ 15 मिनट की कथा और है। अब गणेश जी कांई रीधी साधी हाथे सीधी हाथे फेरा खावे। अरे पेलो रे फेरो, पेलो रे फेरो, माता जी री दीवड़ी। अरे दूजो फेरो खायो रे रीधी सीधी काका री भतीजी। तीजो फेरो खायो रे देखो मामा री भणेजी। चौथो फेरो खायो रे देखो बाबा जी री बेटी। पांचवो रे फेरो बाईसा बुआ री भतीजी। बहुत बहुत धन्यवाद सबकी। अब रीधी सीधी देखो फेरा खार नारद जी कृष्ण भगवान ने कियो, अब आपां अठूं निकलनो चोखो। सखियां देखेली मुंडो, अब गणेश जाणे, गणेश को काम जाणे। अब देखो सजना जी फेरा हुए और सखियां देखो फूलमाला डोडी कर जीजोसा को मुंडो देखे तो आगे गजानन जी के लांबी लांबी सूंड। सखियां कियो, जीजोसा रो मुंडो कठे? ओ नाक इतो लंबो कीकर है? नारद जी कियो, कोई छींक आयगी जण हो गयो है। रीधी सीधी हाथ फेरा खाई। अब देखो गणेश जी आवे और कृष्ण भगवान की देखो बारात चढ़े और राजा कुंडलपुर के राजा भीम रे घरे देखो भगवान कृष्ण बरात लेर रवाना हुए और कृष्ण भगवान सब दाई देवता ने कियो, रुक्मणी हूं फेरा खाने शिशुपाल आयो, शिशुपाल की करोड़ों रे मांयने सेना है। कुंडलपुर के मांयने तो पग रखे जितनी जगह है कोनी, आपां के बरात का डेरा है जका अधर आसमान रे मांयने। अब कृष्ण भगवान आपरी बरात रा डेरा देखो अधर आसमान में लगावे और आपरे भाई बलराम ने कहो है, आपको भाई साहब करणो है युद्ध। ए रुक्मणी जाले, मैं जाणूं। भगवान कृष्ण रुक्मणी ने पहली पतो बताई दियो कि मैं बरात लेर आऊं ना, जणा आपने कुंडलपुर में काली माता को मिंदर है, बी मिंदर के मांयने आप बठे आ जाइजो और मैं आपने लेर आपरो रवाना हो जाऊं। और अठीने देखो शिशुपाल बींद बण करोड़ों लाखों बराती अठीने शिशपाल की सेना और अठीने देखो बलराम जी रे बीच में बहुत बड़ो भयंकर युद्ध हुवे। शिशुपाल की हगळी सेना खत्म हो जावे। शिशुपाल डरतो आपरे जराचंद काको और सजना दंतवक्र सा हगळी दौड़िया घोड़ा लेर पाछा रवाना हुया आपरे चंदेरी कानी। शिशुपाल जार आपरी चंदेरी नगरी रे मईने घोड़ा री पायगा रे मईने जार लुक्यो है। भाभी जार कियो, देवर जी पनीस तो कोना आया, पसीनो होयोड़ो और इयां कीकर आया? कियो भाभी मामलो गड़बड़, नीस जान बचार आया हां। वो गेवाड़ियो आयगो कसण। भाभी कियो देवर जी हूं थने आ बात पहली की नी, देवर मत कर जान निकासी, बठ आवेलो बिरज को बासी, थाने मुसळ सूं धमकासी, जणा थे कंवारा आसी। शिशुपाल कियो बाबज, आ तो गलती होगी होगी अबे। अब देखो कृष्ण भगवान अठीने काली माता के मिंदर में, बठ रुक्मणी आवे और देखो कृष्ण भगवान काई रुक्मणी रो हरण कर और देखो रवाना हुवे। और अठीने देखो रुक्मणी रो बड़ो भाई आपरे पिता राजा भीम ने केवे, अरे दौड़ो दौड़ो गेवाळियो लियां जावे रे, ओ दौड़ो दौड़ो गेवाळियो लियां जावे रे, ओ तो हाथ कछु नहीं आवे, दौड़ो दौड़ो गेवाळियो लियां जावे रे। रुकमयो कियो रे दौड़ो दौड़ो गेवाळियो रुक्मणी ने लियां जावे। ओ गियां में पाछो हाथ कोनी आवे है। रुकमयो सैनिकां ने लेर कृष्ण भगवान के सामी जार खड़ो होयो, कियो रे गेवाळिया थने शर्म कोनी आवे, म्हारी बेन को तू हरण कर ले जा रियो है। कृष्ण भगवान सुदर्शन चक्र हूं रुकमई ने खत्म करने लागा। रुक्मणी हाथ जोड़ दियो, हे भगवान, भाई ने खत्म कर, हूं थारे हाथ हालूं तो काई न्याल करां, भाई ने खत्म मत करो। भगवान कृष्ण रुक्मणी री बात मान सुदर्शन चक्र को सजना वो पलको है जको रुकमई रे माथे पर पड़े और रुकमई ने ज्ञान हो जावे। और रुकमयो मन में विचार करे, ए तो स्वयं भगवान और आपां आंरे साथ युद्ध कर रिया हां। रुकमयो हाथ जोड़ दिया, हे प्रभु, म्हारी गलती हो गई, अब चालो आप म्हारे महल रे मईने, मैं चौकीतरे थाने फेरा खा और थारी शादी कराऊं। कृष्ण भगवान कियो, नहीं हाड़ा जी, ओ तो गीता रे मईने एक प्रण लिखीजेला जको रुक्मणी हरण को ई लिखीजेला। और देखो सजना, रुक्मणी रो हरण कर भगवान कृष्ण काई द्वारका रे मईने आवे रे काई बातां। काई सखियां बधावो गावे। सैया म्हारी आज बधावो म्हारे आवियो। हरजी आया आया रुक्मण जी रे साथी, बधावो म्हारे आवियो। सैया ऊंचा दिराऊं हरजी रे बेसणो। सैया म्हारी लूले लूले लागूं ई पाई, बधावो म्हारे आवियो। सैया म्हारी आज बधावो म्हारे आवियो। हरजी आया आया रुक्मण साथी, बधावो म्हारे आवियो। सैया म्हारी गाय दुवाड़ूं हरजी रे गोरेड़ी। सैया म्हारी गुदड़ी रतावणी की बतावो म्हारे आवियो। बोलो कृष्ण भगवान की जय हो। आप जैड़े श्रोताओं की जय हो। बहुत बहुत धन्यवाद। भगवान थाने निरोगा राखे। तो सजना, भगवान कृष्ण देखो रुक्मणी रो हरण कर, क्योंकि कथा बहुत बड़ी थी, आपको शॉर्टकट में समझाई, क्योंकि ये फेसबुक लाइव है, जागण हुए तो आपां 2-3 घंटा की आपां लंबी ले सकां, लेकिन हल्का हल्का शॉर्ट लेता थका आपने रुक्मणी मंगल की कथा। बहुत बहुत धन्यवाद, आप जैड़ा भगत म्हारे साथ जुड़िया, मने बड़ो सौभाग्य की बात है। देखो सजना, लगभग पौन घंटों से हमारे बीच इंदिरा जी बावरी लगातार लाइव जुड़े थे और ये कृष्ण भगवान की रुक्मणी मंगल कथा सुनी और कथा में किसी प्रकार की त्रुटि भी हुई हुए तो क्षमा करजो। म्हारी कोशिश रही नहीं हुए, लेकिन फिर भी क्योंकि बोले जको किया करे नी चूक्या करे, तो कोई सजन ने और सभी भजन गायक कलाकार डालमदास जी, बहुत बहुत धन्यवाद आपको। हीराराम जी, काईरा साहब, जगदीश जी साहब, राम राम। सभी को राम राम, बहुत बहुत धन्यवाद। श्रवण जी बिश्नोई साहब राम राम, जसराज जी खोत, बनवारी जी शर्मा, पुकरा जी, मगाराम जी पोटलिया, विक्रम सिंह जी राम राम, शिषपाल जी लदरचा तारानगर, मेरे अजीज मित्र वक्ताराम जी राम राम, जयपाल सिंह जी राम राम, T R G Chaudhary, wow very nice भजन मी फ्रॉम यश डॉक्टर एक्सपाइट, क्या लिखा है भाई साहब, यश जी, बहुत बहुत धन्यवाद आपको। महादेव जी बिश्नोई, राजू जी मैया, छगनलाल जी बहुत बहुत धन्यवाद। पप्पूराम जी पूनड़, भगत सिंह जी राम राम, बख्ताराम जी माइला, बहुत बहुत धन्यवाद आपको। ड्रेस जी चौधरी, सुखदेव जी चौहान, सभी मित्रों से निवेदन रहेगा, आप स्टार भेजें ज्यादा से ज्यादा, स्टार जितना भेजोगे हमें सपोर्ट मिलेगा। विधायक जी को राम राम, राधेश्याम जी बहुत बहुत धन्यवाद। गिरधारी जी राम राम। सजना, विधायक जी परसों भी जुड़े थे, आज भी जुड़े हैं। देखो सजना भजन सुनते हैं और आप भी, मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूं आप भक्तों को भी, बड़ा अच्छा ध्यान लगा के आप सुना। दुर्गाराम जी डूडी, सुरेश नाथ जी गरवा, मुकेश जी पोसवाल, वेद सारस्वत जी राम राम, श्रवण जी राम राम, सुरेश जी चौधरी, कानाराम जी गोदरा, विजेंद्र सिंह जी राम राम, बहुत बहुत धन्यवाद। मदन जी सुतार, बीदासर की धरती, रामदेव जी पूनिया, सुखराम जी हुड्डा, मेघ जी योगी राम राम, विष्णु जी खटोड़ राम राम, प्रकाश जी लटियाल राम राम, गोवर्धन जी ने बहुत धन्यवाद, 75 स्टार भेजा है, बहुत बहुत धन्यवाद। जितेंद्र सिंह जी बहुत बहुत धन्यवाद। बस्तीराम जी बिश्नोई बाबू, जगदीश जी देवड़ा माली जय हो, सोहनलाल जी आरसीएम, रेखाराम जी बेनीवाल, बहुत अच्छी सुनाई। राधेश्याम जी बहुत बहुत धन्यवाद। राणाराम जी, सतीश जी तेतरवाल, तारानगर से जय हो सतीश जी तेतरवाल साहब, दिनेश सिंह जी राजपुरोहित, के.आर. जी बाना, भेरूराम जी राम राम, तिलोक जी जाट साहब राम राम, बहुत बहुत धन्यवाद आपको। मनरूप जी हुड्डा, भियाराम जी मांझू, चेतन राम जी पगल, दिनेश जी सिंह जी राजपुरोहित, बन्नाराम जी राम राम, सुनील जी कच्छावा राम राम, रमेश जी सिंवर, उदाराम जी जाट राम राम, विजय जी जलवाणिया साहब राम राम, बासनी नेता सु धन्यवाद, बिस्पाल जी चौधरी super song, Vishal Chaudhary boxer BR धन्यवाद, मनोहर जी इंदा भोपालगढ़ भानगढ़, हनुमान जी सिद्ध, मोहनलाल जी झांवर, ओम प्रकाश जी, प्रमोद जी कुमावत, प्रभु जी डेर, सुरजाना जी सुतार, बीदासर से महेंद्र जी जाइल, राम राम महेंद्र जी, मगाराम जी पोटलिया, हरसुख जी आपका वीडियो बहुत बढ़िया लागे, धन्यवाद। कृष्ण जी रेबाड़ी, राम राम सा, रमेश जी सिंवर, ओम जी बेरड़, खींवजी लोहिया, ओम जी पटेल, हीराराम जी, राम जी राम, संतोष जी खोजा, राकेश जी सारण शेरपुरा, सुरजाराम जी सुतार, मसीलाल जी बेड़, ठाकाराम जी भंडारा, आदूराम जी भाकर, कमला जी जांगिड़, राम राम कमला जी, सरवण जी नाथ जी, दीपाराम जी सरपंच केरली से, दीपाराम जी जय हो। सरवण जी जाट, दीपाराम जी सरपंच केरली, दीपाराम जी बहुत अच्छे समाज सेवी है, बहुत धन्यवाद दीपाराम जी को। मेरे को सत्संगों में मुलाकात होती रहती है। सरपंच साहब को राम राम देना साहब, बेपाराम जी धायल, रामप्रसाद जी जाट, राकेश जी सारण शेरपुरा, तुलसीराम जी, मुकेश जी, कृष्ण जी रेबाड़ी, बुधाराम जी रामपुरा, चेनाराम जी वैष्णव, राकेश जी सेन, राम राम हरसुख जी, वेणाराम जी सारण साहब, भलाराम जी पटेल, सरवण जी जाट, दीपाराम जी सरपंच केरली। सरवण जी जाट, आपने दीपाराम जी केरली लिखा है, दीपाराम जी सरपंच साहब की आईडी किसी है बताओ सा। राकेश जी राम राम। गिरधारी राम जी बहुत अच्छी धन्यवाद। रतनलाल जी, मनोज कुमार जी, राजू जी जोगल, शाश्वत रामदयाल जी मोड़ धन्यवाद, राम राम सा सूरत की धरती से। कालू राम जी सैन, जितेंद्र जी गालवा, निम्बाराम जी लुका, जमुना जी सेवर, रामदास खेड़ापा भजन सुणो एक बार, रिक्वेस्ट कमेंट पढ़ो भाई साहब, बिल्कुल साहब। धर्माराम जी सोलंकी, शाश्वत के हालचाल है? बढ़िया साहब। रामदयाल जी भाई साहब, बंटी जी भील, राम राम सा राजकोट से, केंद्राराम जी चौधरी सांचौर से, जयराम जी गोदारा, भाटी चंद्र प्रकाश जी, आनंदाराम जी पडरोदा, दिनेश सिंह जी राजपुरोहित, महेंद्र जी ताडा, महेंद्र जी राम राम, श्रवण जी राम राम, दिनेश जी देपन, मनोहर जी लोहिल खारी नागौर, रेबारी कृष्ण भाई गुजरात, बंटी जी भील राम राम सा, महादेव नाथ जी डेरू, धन्यवाद महादेव नाथ जी, आपको भी बहुत बहुत धन्यवाद। डालू राम जी, सुरेश जी गायक झाड़ीसा, रमेश जी सेवर, कुशाल सिंह जी राम राम, तनसुख जी सोनी साहब ने घणा घणा राम राम, बिरेश जी चौधरी, संपत राम जी माली राम राम सा, राम राम सा, गणेश जी कड़वासरा, जसराज जी रामपुरा, जोधाराम जी, संपत जी चांगल, सुरेश नाथ जी राम राम, विक्रम सिंह जी राम राम, माजीसा री घूमर, बिल्कुल, प्रमोद कुमावत, राजू जी विश्नोई, बाबूलाल जी राईका, भंवरलाल जी गोदारा, सुरेश जी चौधरी, अर्जुन जी घंटियाला साहब राम राम, जगदीश जी गर्ग, भोमाराम जी प्रजापत, आदूराम जी भाकर, राम राम मतलब क्या है आप बताइए जी। संतोष जी राम राम, पूर्व सरपंच दीपाराम जी केरली, बिल्कुल साहब दीपाराम जी केरली बहुत अच्छे समाज सेवी, मैं उनको जानता हूँ, जागरणों में मुलाकात हो चुकी है। दीपाराम जी मुझे अच्छी तरह जानते हैं। श्रवण जी बिल्कुल साहब राम राम, सरपंच साहब को मेरे साथ जुड़े हुए हैं तो आप भी राम राम देना। सतीश जी तेतरवाल, पेला जी जय हो। गायक नैनाराम जी इनाना रूपादे की कथा सुनाई सा जरूर, बिल्कुल। संजय जी किलेरी, सोहन सिंह जी सांखला, रामकुमार जी काला बड़ाया किलेरी, तिलोक जी जाट, ओम प्रकाश जी जांगू, मिश्रीलाल जी हुडा धोरीमन्ना, भुवन जी सिद्ध जाखड़, प्रकाश चंद जी राम राम, सिणिया, मोहनलाल जी, पन्नाराम जी, धन्नाराम जी, मिश्रीलाल जी हुड्डा, बहुत ही सुंदर गाते हो। मोहनलाल जी जावर, मोहित जी राम राम, राम सिंह जी गोदारा, नेमाराम जी कुमार साहब ने राम राम, श्रवण जी राम राम, बिल्कुल सा राम राम श्रवण जी। श्रवण जी आप क्या लगते हो दीपाराम जी के? गणपत जी जांगिड़, राजू राम जी चौधरी, चौधरी तेजा भगत सेवड़ी, खेवराज जी लोहिया, रामस्वरूप जी गोदरा, सोहनलाल जी सुतार बेंगलोर की धरती से, शोपाल सिंह जी राजपूत, अनोप कुमार जी राम राम, दूदाराम जी राम जी राम, बहुत बहुत धन्यवाद सभी सज्जनों को। किशोर जी राम राम, सी आर चौधरी, रोहित जी गेणा, समुंदर जी बिश्नोई, गोविंद जी इंगुणिया, सुनील जी कच्छावा, लक्की जोधपुर स्वीट होम, जय हो। किशन जी सुतार, लेखाराम जी तरड़, संपत जी चांगल, आपकी आवाज वेरी नाइस, धन्यवाद चांगल साहब। विजय जी राम राम, दरिया जी सिरवी, राम राम भाभी जी, हनुमान जी पटेल, दिनेश सिंह जी राजपुरोहित, श्रवण जी लोमरोड साहब जाट, राजू जी मेघवंशी, संपत जी माली, रेवताराम जी राम राम, सभी को राम राम, बहुत बहुत धन्यवाद। मैं लगभग आपका प्रोग्राम देखता हूँ, धन्यवाद। श्रवण जी जाट साहब, बहुत बहुत धन्यवाद साहब। गणेश जी पड़ियार, जयप्रकाश जी शरण, विष्णु जोधाणा, संतोष कुमार जी, बाबूलाल जी प्रजापति, राम राम, बहुत बहुत धन्यवाद। सवाई जी, आपको भगवान सबां ने निरोगा राखे सा। डालाराम जी टेक्सटाइल, दाना लक्ष्मी जी, टेक्सटाइल, जय हो। सुरेश जी पारीक, जयराम जी गोदारा, डल्लानाथ जी, जयप्रकाश जी सारण, सहीराम जी मेरिया, सारस्वत रामदयाल जी, भाई आओ कभी गुजरात की धरती पर जरूर आएंगे। रामदयाल जी, मनोहर जी भाटी, अमित जी, दिनेश सिंह जी राजपुरोहित, खेताराम जी का भजन बिल्कुल, मोहित जी, सुरेश जी पारीक, हनुमान जी देवासी, मनीष जी वैष्णव, दरिया जी सिरवी राम राम सा, सुरेश जी राम राम सा, मैं आपका फैन हूँ। धन्यवाद साहब, हम भी आपके फैन हैं। श्रवण जी, रोही लटियाल जाट जय हो। अनूप कुमार जी, आप भजन बहुत अच्छे गाते हो सर जी, धन्यवाद। सभी को राम राम। बाघ सिंह जी राठौड़, बीरबल जी, अनूप कुमार जी शर्मा, बाघ सिंह जी राठौड़, विक्रम सिंह जी सवई जी, सही राम जी मेरिया, सभी को राम राम। बहुत बहुत धन्यवाद आप सभी सज्जन महापुरुषों को, धन्यवाद। आपसे विदा ले रहा हूं, फिर मिलेंगे लाइव पर आपको भजनों के साथ। धन्यवाद आपके माता पिता को। और मित्रों, जाते जाते एक बात और कह दूं आपको, कितनी बड़ी बात है, आज पूरा लाइव विधायक श्रीमती इंदिरा जी बावरी, किसानों की आवाज, राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी के विधायक इंदिरा जी बावरी ने पूरा लाइव देखा, पूरी कथा सुनी, लगातार लाइव पर जुड़े हुए थे, कमेंट भी किया, आप लोगों ने देखा। कितनी बड़ी बात है सज्जना, देखो एक विधायक पद पर होते हुए भी। तो मैं आपको भी धन्यवाद देता हूं, मेरे साथ हमेशा जुड़ते हो, हजारों में लाखों आप मेरी कथा सुनते हो। मैं धन्यवाद देता हूं आपके जैसे माता पिता को, आपकी जन्मभूमि को, आपकी कर्म भूमि को। मित्रों, बाबू सिंह जी राजपुरोहित 75 स्टार भेजो, धन्यवाद साहब। आप स्टार भेजता रहो, जितना आप स्टार भेजो मित्रों, बितना ही मने सपोर्ट मिल्या करे। आपके स्टार लिखेड़ो तो आप स्टार भेजो, हालांकि कुछ पैसे लगते हैं, लेकिन हमें सपोर्ट काफी मिलता है आप लोगों का, आप भाइयों का। तो आप जरूर स्टार अपने हिसाब से, चाहे 75 स्टार है, चाहे 100 स्टार है, चाहे 500 स्टार, अपनी मर्जी से आप स्टार भेज सकते हैं। स्टार पर टच करेंगे तो आप भेज सकते हैं। मनोज कुमार जी, बहुत बहुत धन्यवाद, सभी को राम राम। मगाराम जी पोटलिया, कई सज्जनों ने स्टार भेजे, मैं उनको धन्यवाद भी देता हूं। और मन से विजेंद्र जी गोदारा, इंदिरा जी बावरी आरएलपी पार्टी जिंदाबाद। भाई साहब ने लिखा, कृष्ण भगवान की कथा अच्छी लगी। बिल्कुल साहब, बड़ा अच्छा उन्होंने कमेंट भी किया। बिल्कुल साहब, सभी को बहुत बहुत धन्यवाद। और आपके माता पिता को और आपकी सभी को राम राम। विधायक जी, सभी को राम राम। मैंने धन्यवाद लिखा है इंदिरा देवी जी को, उन्होंने कमेंट किया था, आपके भजन बहुत अच्छे लगते हैं। मनोहर जी, आपकी आवाज हमें बहुत अच्छी लगती है। मनोहर जी भाटी साहब, बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आपको। छोगाराम जी, बुधाराम जी, देखो चोखी लागे आपने जणे मैं लाइव आऊँ और मने आपको अच्छो प्रेम मिले। मेरा कुछ नहीं है मित्रों, आपका प्रेम है, आपका प्रेम ही मेरी पहचान है। मेरा कुछ नहीं है, आपका प्रेम ही मेरी पहचान है। म्हारी पहचान आपका प्रेम है। आप लोग कितना भजन सुनो, आप कितना शेयर करो, और मैं धन्यवाद देता हूं। और आप जितना शेयर करो, बितो भी मने सपोर्ट मिले, और आपका प्रेम ही मेरी पहचान है, ये सबसे बड़ी बात है। क्योंकि आप मेरे को प्रेम करते हो, शेयर करते हो, तो आपने मेरी पहचान बनाई है। और सज्जना, मेरा क्या, मैं तो भजन सुनाता हूँ आपको, लेकिन पहचान आपने दिलवाई है, आपने शेयर करके। आप मेरे बहुत अच्छे फैन फॉलोअर हो। छेलू सिंह जी राठौड़, सुमेर जी, सबको मैं राम राम, बहुत बहुत धन्यवाद। मेरे साथ सभी श्रोता जुड़े हैं, मगाराम जी पोटलिया है, बाड़मेर की धरती हूँ, सागरमल जी स्वामी है, राम राम, सभी को राम राम। मैं दिल से सबको राम राम देता हूँ, बहुत बहुत धन्यवाद। अब मैं आपसे विदा ले रहा हूँ, फिर से हम मिलेंगे जल्दी आपके लाइव भजनों के साथ। विक्रम जी, मैं आपको फिर कभी सुनाऊंगा भजन, अभी टाइम हो गया है, काफी टाइम हो गया लाइव आए हुए। राम प्रताप जी भील, हरसुख जी राम राम, रामनिवास जी जाट राम राम, पद्माराम जी राम राम, बहुत बहुत धन्यवाद। बाबूलाल जी, सभी को राम राम। आपकी मेमोरी खींचना जीबी है, वक्ताराम जी ने लिखा। दुर्गाराम जी बालेसर की धरती से, मेमोरी तो अब देखो भगवान की कृपा है साहब। बहुत बहुत धन्यवाद आपको विशाल जी कुमावत, सभी को राम राम, दिल से राम राम साहब। बहुत बहुत धन्यवाद साहब। नारायण जी गारू साहब राम राम, राम राम, सभी को राम राम। अब आपसे विदा ले रहा हूँ। किसी का कमेंट नहीं पढ़ पाया हूँ तो फिर पढ़ेंगे और भी लाइव आते रहेंगे। आपके पास टाइम है क्या? किशोर कुमार जी बोलो साहब। सिंगर सोनू जी प्रजापत, मैनसर, खेवराज जी जांगिड़, ओम प्रकाश जी, श्री राम जी, सभी को राम राम, जेठाराम जी धतरवाला, सभी को बहुत बहुत धन्यवाद। आपके माता पिता को और सभी को आपके घर में निरोगी बणायोड़ी रेवे, मैं परमपिता परमात्मा से प्रार्थना करता हूँ। आपसे विदा ले रहा हूँ, फिर मिलेंगे लाइव पर। जय हिंद, जय भारत, जय राजस्थान, हर हर महादेव।